श्री गुरु के चरणों में प्रणाम। मैया पार्वती मैया के चरणों में प्रणाम। मेरा प्रणाम स्वीकार हो। धरती स्थल पर धरती मैया को भी प्रणाम। मेरा प्रणाम स्वीकार हो। शक्ति स्वरूपा नीलम दीदी को चरणों में प्रणाम। साहब हरिंद्रानंद जी के चरणों में प्रणाम। मेरा प्रणाम स्वीकार हो। हे गुरु जी, गुरु बहना लोग जे भी देखा था एक भजन का चर्चा, ओकरो को भी प्रणाम। हमार प्रणाम स्वीकार करना गुरु बहना लोग। एक किसान भाई रहना, उनकर 7 गो बेटी रहनी जा, लड़की। 7 लड़किन के किसान भाई पालन पोषण करत रहना। छोटे पर 7वीं जब लड़की भैली तो उनकर माँ का देहांत हो गई। 7 लड़की के लेके पोसत पालत कैसहूँ अपन जीविका चलावत 7 लड़किन के बड़ा कलहना किसान भाई। एक दिन का बाद आयल समय, उस समय आयल कि सूखा पड़ गईल। कहना उनकर बाप कहना कि ये बेटी, घर में तो कुछ खाए के नहीं खे दाना, का करी जा, चला ये देश छोड़ के आ चली जा दूसरा देश के बेटी। दूसरा देश में वही जे कुछ मांगल जाई, खाइल जाई, कतहूँ डेरा जमा लेहल जाई, अपन जीविका चलत रहे। सब बेटी, उन 7 बेटी कहले जा कि ठीक बा पिताजी, हम लोग चलेंगे। 7 बेटी चल दिहली जा। जात जात जंगल में 7वीं बेटी का, जो छोटी बेटी रहली 7वीं, उनकर बड़ा तेज प्यास लागल। अब वो जंगल झाड़ में कहाँ, पहले के ज़माना में कुआं तालाब बहुत कम रहा, पानी का व्यवस्था बहुत कम रहा। तालाबे कुआं रहा पानी पिए का आधार। ये समय इतना नहीं रहा पहले। तो कहना उनकर पिताजी, प्यास तो तोहर लागल बा, कैसे का करें, चला आगे। हम तरकुल का पेड़ लौकता, वही तरकुल का पेड़ पर से हम चढ़ के देखा तनी कि कहाँ जलाशय बा, तालाब बा, लौकी ऊंचा पर से देखब तरकुल का पेड़ पर से। तो ऊ तक सब शिव गुरु का परीक्षा रहा। वो रहे किसान भाई के ऊपर। जब समय हालत खराब होला गुरु बहना लोग, तो पत्थर भी पहाड़ बन जाला, पानी भी सूख के बालू बन जाला गुरु बहना लोग। जब वो समय आवेला तो उनकर पिताजी पियासल रहली, छोटी लड़की उनकर। तो पिताजी तरकुल का पेड़ पर ले चढ़ कर देखना तो बहुत दूर एगो जलाशय, तालाब रहे, घर रहे, वही में कुआं एगो रहे। तो वही जगह न लेके अपन 7 लड़किन के तब कहना पिताजी कि है केवाड़ी खोला न, केवाड़ी खुला बा, एमा कुआं बा, जा पानी पी ल, डोर बाल्टी धइल बा ए घर में। जब छोटी लड़की जब वो घर में बैठली, खुलल रहे दरवाज़ा, जब बैठली तो एकाएक बंद हो गई दरवाज़ा। जब दरवाज़ा बंद हो गई, वो पानी खींच के पी लेली कुआं से। और दरवाज़ा खोले के कैली तो दरवाज़ा खुलबे ना करे। अब का करा, बहुत देर से इंतज़ार पिताजी कईना, शाम हो गई, रात हो गई। कहना कि ये बेटी,
जा घर में देख, केवाड़ी तो खुलते नइखे दरवाजा, जा देख तो घर में का बा। गईली भीतर घर में तो ओमा 7 गो घर रहे। ओमा 7 गो घर रहे। कहने तो फिर कहली ए पिताजी 7 गो घर बा, 7 घर बंद बा। कहना उनकर पिताजी कि 7 घर का दरवाज़ा खोल के देखा कि 7 घर में का बा। कुल पहला घर में देखली एगो में मतलब अन्न धन भर रहे। एगो घर देखली तो ओमा सोना चांदी भर रहे। एगो घर मतलब कुल घर में कुछ कुछ कपड़ा रहे, कोनो में मतलब लकड़ी रहे। मतलब 7 घर में 7 प्रकार का चीज़ें रहे। जब 7वां घर में कहनी कि उहो घर खोल के देख ला बेटा, तो उहो घर लड़की खोलली तो घर में मुर्दा रहे सुतल। वो मुर्दा के आँख में 7 गो सुई, एगो आँख में 7 गो सुई एगो आँख में लगावल रहे। कहली पिताजी कुल घर तो देख लेनी खोल के, लेकिन 7वां घर में पिताजी एगो मुर्दा सुतावल बा, खूब सुंदर राजकुमारे जैसा बाना। अबे लड़के बाना, उनकर आँख में 7 गो सुई लगावल बा। एगो आँख में 7 गो सुई, एगो आँख में कोचल बा। का करी पिताजी? तो कहला बेटी केवाड़ी तो खुलते नइखे पहला गेट, तू ऐसन कर कि यही में तू रह, हमनी के जाए द, अन्हार हो गईल। हमनी के जंगल में बानी जा, चीता बाघ खा गली हसन। भगवान का नाम लेके, महादेव का नाम लेके तू एक रोज बनैहा खैहा, रोज एगो एगो अपन सुई के लिखली है मुर्दा का। कह के पिताजी चल गई ना। वो लड़की तो महादेव का शिष्या रहली, लेकिन बहुत भोला भाला रहली। कुछ ज्ञान ना रहे छोटी लड़की का उनकर। जब रोज बनावा खा कुल कर सफाई सुथरा से नहा धो के भगवान का नाम लेके, महादेव का नाम लेके ए जाके वो घर में एगो मुर्दा का सुई रोज निकाल दस, एगो आँख में ले, तब जाके खाना खास। ऐसा ही कुछ दिन बीत गए गुरु बहिना लोग, कुछ साल बीत गए। एगो सुई आके रह गई रहे मुर्दा का आँख में। तब वो दिन एगो भिखमंगी नैली तो कहली कुछ भिक्षा देबू। तो पहले के ज़माना में गुरु बहिना लोग कुआं पर से पानी भरल जात रहा, डोर बाल्टी से। गुरु बहिना लोग वो घड़ा लेके अब पानी के जात रहली, तले भिखमंगी ना के दुआरी पर बैठ गई। तो कहली कि मंगली भीख, तो कहली कि अच्छा रुक, है पनिया ले आवतनी तो तोके भिक्षा देतनी, हाथ के उठौले बानी तो ले आवे तो। उ चल गईली कुआं पर पानी भरे। गुरु बहिना लोग पहले का आदमी पर विश्वास रहा कि भीख मंगा घर में ना जाए। अब ये कलयुग में गुरु बहिना लोग भीख मंगे राजा बन गईल बा, आ सच गरीब बनल बा। गुरु बहिना लोग ये गुरु बहिना लोग जब वो पानी के चल गईली पनघट पर कुआं पर, तो ये भीख मंगिन बाली तो घर में ढुक गईली। घर में ढुक के कुल घर में देखत आली तो मतलब हर चीज़ बा, खाना दाना बनल बा, कोनो में अन्न धन कुल बाटे। लेकिन 7वां घर में देखत आली तो ओमा खूब सुंदर राजकुमार बाना, मरल बाना,
आ दोनों आँख एकदम, एगो आँख में क सब सुई निकल गइल बा, एगो सुई बस बचल रहे। और भीख मंगिन वाली तो एगो सुइया फट से निकाल देहली। अब निकाल देहला के बाद में गुरु बहिना लोग अब उठ के बैठ गई ना राजकुमार, आ कहता ना कि हाय रे मोर रानी, अदब्याही रानी, तू कितना दिन से सेवा करत रहलू हा। ये गुरु बहिना लोग जब पानी लेके आईली तब राजकुमार उठ के बैठल बा ना, आ जवन ई भीख मंगिन रहली ह तो बैठ गइल वाली रानी क भेष में, रानी बन के आ बतियावे लगन राजकुमार रानी से। आई रानी वाले जवन किसान उनकर पिताजी का लड़की छोटी तो ऊ लौड़ी बन गईली। कहना कि तू पानी लेके अइलू ह, तू लौड़ी बालू, आई रानी हमार सेवा कैले वाली, ई रानी वाली भीख मंगिन रानी बन गईली, आ रानी भीख मंगिन बन गईली। यही दशा में लड़की रहे लगली जवन रानी वाली, तवन जवन मेहनत कैले वाली उ भीख मंगिन बन गईली, आ जवन भीख मंगिल रहली उ रानी के रूप में हो गईली। देखी गुरु बहिना लोग, ऐसन एक कलयुग में रूप बा, पल पल में आदमी बदल जाता है। ये गुरु बहिना लोग, कौनो भाव नइखे एकर, कौनो पल समय नइखे, आदमी का भेष बदलत, लेकिन सच्चाई तो धीरे धीरे उघरेला गुरु बहिना लोग। आ झूठ तो फफात रहेला। ये गुरु बहिना लोग, झूठ के सब मानता है कलयुग में, सच्चा आदमी के कोई नइखे चिन्हते गुरु बहिना लोग। जब यही तरह रहे लगली जा, कुछ समय बीत गईल, जब सब सुत जा 12 रात बजे, तब जवन वाली रानी वाली लौड़ी दाई तो रोवे लागस, अपन कहानी चालू कर दस, आ रोवे लागस अपना पापा मम्मी खातिर कि ऐसे ऐसे हमारा संगे भइल बा घटना। रानी लौड़ी बन गईली, आ लौड़ी रानी बनल वाली भीख मंगिन रानी। ये विधाता कैसन हमारा आगे दिन देखौले वाला, ये विधाता के चिन्हत नइखे। यही तरह रोज 12-1 बजे त अपन कहानी चालू करना रोवा। तब एक दिन राजा साहेब कहना टोला महल्ला सुने रोवाई तो कह ना सके, लेकिन एक दिन राजा साहेब बाजार जात रहना तो कहना कि ए रानी लौड़ियों के कह द कि कुछ सामान चाहिए, तो लौड़ियों के कुछ सामान हम ले आब जातनी बाजारे। तब रानी कहली, जन भीख मंगिन रहली, कहली कि तोहरों के कुछ सामान चाहिए, राजा साहेब जातन बाजारे। तो लौड़ी कहली कि हमके कुछ ना चाहिए, एगो काठे के कठपुतली ले आई हाँ हमरा के, कह दी रानी। राजा साहेब गई ना बाजारे, उनका के कुल्ली आई ना, घर में कुल्ली आई ना, सबक सिंगार उनके लिए ना। आई इनके जन रानी रहली लौड़ी तक उनके काठे का कठपुतली ले आई ना। वो कठपुतली के लेके जब 12-1 बजे तो वही कठपुतली से अपन अरज सुनावे लगा रानी कि हम पिताजी के संगे आईने, प्यास लागा रहे, मतलब शुरू से अपन स्थिति रोज एगो सुई हम निकालें,
हम लौड़ी बन गईनी, आ भिक्षा मांगे अइली भीख मांगिन, उ रानी बन गईली घर में ढुक के। ये गुरु बहना लोग, बहुत औरत वाली जा कि दुआरिये पर से बोले ली जा, आज ये चलबाज औरत बा गुरु बहना लोग, छल करे वाला, उ फट फट की सहमी नाही, हिचकी नहीं कि अंदर केहू नइखे तो घर में ना ढुकल जाला। ओकर तो आदत बा, ओकर नीच कर्म बा, उ सड़ दे घर में ढुक जाई, ओकर ना बुझाई। आ जे बढ़िया सभ्य क बा, सभ्यता आदमी सभ्य बा, उ जल्दी केहू का घर में ना ढुकेला गुरु बहिना लोग, औरत लोग। उहे उनकर हाल रहे। उ अपने इहे अपन कठपुतरी से रोज कह कि ये कठपुतली काठे का कठपुतली, जौन भीख मांगिन वाली उ रानी बन गईली। आज हम सेवा कैनी, हम लौड़ी बन गईनी, कह के लगा रोवे रात को। एक दिन का बात बा कि टोला मोहल्ला राजा साहब से कहल कि ये राजा साहब, आपका घरवा में के रोवेला? राजा साहब कहने कि बा केहू ना रोवेला, हमारा घर में के दूगो तल बाल, एगो लौड़ी बिया एगो रानी वाली। त नहीं के रोता हमके सुनाइबू। तो टोला में एगो मतलब औरत रहली, कहली कि हाँ सुनाई, आप लिखल आई। खाना वाना खा के राजा साहेब सांझे निकल आई न, आ निकल के कहना कि आज केवाड़ी बंद कर दिया जा, हम जा तनी बाहरी नाच देखे। आई राजा साहेब तो ढुक्का लगा रहन कि आवाज़ कैसन आवता। अब जे बारह उनकर तो आदत रहे रोवे क, अपन अर्ज सुनावे के गुरु जी के, माँ जगदम्बा के। माता पिता तो वही है, जगत में दो ही माता पिता हैं, भोले बाबा और माँ पार्वती। वही माँ जगदम्बा है, वही पार्वती मैया है, सब कुछ वही है। अवघड़दानी अंतर्यामी है, सब कुछ देख रहे हैं। ए गुरु बहिना लोग, अपन 12-1 बजल, बस अपन कठपुतली के लेके अपन औरत सुनावे लगली और रोवे लगली। राजा साहेब सुना ना, आ वही घड़ी केवाड़ी खोलवाना, रानी खोला केवाड़ी। रानी केवाड़ी खोलली, कहना कि ई बतावा, टोला मोहल्ला हमसे कहत रहला तो हम ना पतियात रहनी हाँ, लेकिन तू काहे इतना विरोग से रोवतलू? आई कैसन कथा सुनावतलू? रोज टोला मोहल्ला सुनले बा। जब कहल कि सुनब हमार कथा कहानी हमार सुनब, तो कहला राजा साहेब कि हाँ ए जी, अपन कहानी शुरुआत कैली कि हमारे पिताजी रहना, हमनी के 7 बहिन रहनी जा। मतलब गरीबे पिताजी किसान रहना, सूखा पड़ल, अकाल पड़ गईल, तो पिताजी हमार लेके चल देहना कि चल कौनो देश चल चनी जा, देश में वही जे अपन खाइल जाई, कमाइल जाई, रहल जाई बेटी। जात जात पहले क में साधन ना रहल ह इतना कि कुछ से साधन से आदमी जाई, पैदल जात प्यास लाग गईल हमार। तो हमार पिताजी कहना कि रुका बेटी है, तरकुल का पेड़ पर चढ़ के देखा तनी कि कितना दूर कुछ कुआं तालाब बा। तो इहे घर लौकल, कुछ दूरी से तरकुल का पेड़ पर चढ़ के देखना हमार पिताजी, तो इहे घर लौकल। आ कहना कि चल ओमा डोर बाल्टी धोइल बा, जा पानी पीला, हम निका ठाड़ा बानी जा। ए जी हम पानी पिए आईनी, दरवाज़ा बंद हो गईल अपने आप। जब दरवाज़ा बंद हो गईल तो पिताजी हमार कहना कि ये बेटी जा घर में देख। घर में जाके देखनी तो 7 गो घर में देखनी तो कुल चीज़
सामान भर रहे, अन्न धने अनाज सब कुछ में साथ 6 घर में 6 किस्म का कुल भर रहे, 6 प्रकार का चीज़। आ 7वां घर में देखनी तो आपे सुता रहनी, आपका आँख में 7 गो सुई कोचा रहे। उस 7 गो सुई हम रोज निकाली, एगो सुई आके बच गए रहे। हम घड़ा बाल्टी लेके पानी के जात रहनी कुआं पर, तले भीख मांगिन बाली तब पानी भिक्षा मांगे आईली तो कहनी कि रुका है पानिया लेके आवतन तो तके भिक्षा देतनी। ये जी पानी लेके आईनी तले भीख मांगिन जाके आपका पजारा घर में ढूक के आ सुई निकाल देहली। आप उठ के बैठ गईनी, हम पानी लेके आवतनी तले आप उठ के बैठ गइल बानी आ कहतनी कितना रानी हमार सेवा कैले वाली बियाही रानी। आ वही दिन से उनके रानी बना लेहनी आ हमरा के लौड़ी बना लेहनी। राजा साहेब आप जब इतना वचन सुन ले बाना राजा साहेब तब कहना कि ओहो इतना छल भइल बा तहरा संगे। आ यही से हम कठपुतरी मंगौले रहनी हाँ आपसे, हम कुछ मांगत रहनी हाँ। हम तो जात बन गई नी लौड़ी का, तो लौड़ी का जात राजा साहेब से रानी के सामने हम का बोल पाई आप लोग के सामने। हमके ये लालसा रहा कि एगो कठपुतरी हमके काठे के ले आई हो। आ वही कठपुतरी से हम अपन अरज अपन दिल का भड़ास सदमा कहत रहनी हाँ, वही से मन शांत हो जात रहा। आ दिन का हम आपका कुल काम करत रहनी हाँ। राजा साहेब बचन के सुन के सब लौड़ी का कहने जल्दी जाके आ दही लिया ना, आ दही लिया के आ गाड़ा खनवाना, गाड़ा खनवा के उनकर इतना गुस्सा आई। गाड़ा में दही पोत के आ गाड़ा में उतार देहना आ कुकुर से उनकर मुंह नचवा देहना कि इतना ऐसन घटना कैले वाली दर्दनाक कि अभी रहे लायक नहीं जात का भीख मांगिन। आ इतना अत्याचार। ए जी गुरु बहिना लोग जबले गुरु जी का नजरिया बहुत तेज होला। गुरु बहिना लोग गुरु जी चाह जाई हाँ तो दिन से रात हो जाई या रात से दिन हो जाई। जेकर नाथ भोलानाथ उआ नाथ कैसे होई, भोला चाह जाई हाँ दिन तो रात कैसे होई। तो उसी प्रकार उस शिष्या रहली, उनका पर जितना दुख घड़ी रहे कुल कर्म फल कट गईल। आ गुरु जी का महिमा डोल गईल, उनकर दिन सुधर गईल। धीरे धीरे अपना माई पिताजी के खबर लगौली, अपना पिताजी के भी बोलौली आईना भेंट कैना। जैसे वो गुरु बहिना लोग गुरु जी उनकरा पर दया दृष्टि बरसवना। ये गुरु बहिना लोग सब गुरु बहिना लोग पर 2025 में दया दृष्टि बरसे गुरु जी का, सब धन्य हो जाए। हर हर महादेव। कमेंट में बोलिएगा हर हर महादेव।